के काम, अब चूरी पहिने के जरूरत नहीं है। ये बस थपड़ी पीटही, वास्तव में हिजड़ा है, वो मन हिजड़ा नो है, जेन ताली बजा बजा करके रोड में पैसा मांगथे। हिजड़ा ये मन हरे, ये अपन महतारी के अपमान करत हे अउ ये मन रोक छेक नहीं सकत हे। ये मन ला अय्याशी करे फुर्सत नहीं है, हरामखोरी बेईमानी करे फुर्सत नहीं है, अउ परदेसिया मन ला मुड़ में लान लान के अपन मुड़ में मुतवाए से फुर्सत नहीं है। अपराध के गढ़ बन गे छत्तीसगढ़, बेईमानी, बदमाशी, हरामखोरी, बलात्कार के गढ़ बन गे छत्तीसगढ़, नशा के केंद्र बन गे छत्तीसगढ़। ये हिजड़ा सरकार ला तत्काल इस्तीफा देना चाहिए। आज 1 नवंबर छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के बेरा आने वाला है। हमर महतारी के गर्दन काटे जात हे, ये छत्तीसगढ़िया मन के। ए दे, पुलिस मन ह आवत हे, लाठी चार्ज करे बर आवत हमर मन ऊपर। हमर भैया मन ला लेके। हमर छत्तीसगढ़ महतारी लेगे बर आए हे मन ह। उनके अस्मिता के साथ में लगातार 2 साल तक खिलवाड़ होए हे। आज ये महतारी के अपमान। नहीं जावे सर, ये संविधान यहाँ बिहार की मूर्ति तो नहीं जावे सर यहाँ से। छठ छुट्टी देवत हे। जब तक अपराधी गिरफ्तार नहीं होता, जब तक के एकर अपराधी गिरफ्तारी के संदेश दो, हम तुरंत में चल देंगे। गिरफ्तारी तीन टीम लगे हैं, बहुत जल्दी गिरफ्तारी होगा, हो जाएगी। मैं पूछना चाहता हूँ, महतारी आपकी नो है? तीन टीम काम करे से गिरफ्तारी हो जाएगी। ये दाई तोर नो हे गा? महतारी नो है। तो दर्द हमला है, तसने तहूँ ल दर्द होना चाहिए ना भैया। गर्दन ला काट तो नहीं पिरावत है। मोला लगे है तभी तो मैं अब ते काय करे बर आए हे? कार्रवाई करे बर, कार्रवाई करे बर, कार्रवाई करके, कार्रवाई भी करे जाही, कब के टूटे? नया बने। हाँ, एमन ला तो तनख्वाह लेना है बस। मैं फोटो दिखावत हूँ ना, अंधियार पड़े रहिथे, गुप, अउ सामने में सिंधी मन के पोस्टर लगे रहिथे। मूर्ख समझता हो छत्तीसगढ़िया मन ला। सामने में सिंधी मन के पोस्टर लगे। पाकिस्तानी सिंधी। पाकिस्तानी सिंधी मन के। साहब, एकर बाद आन समाज के जेन महान पुरखा मन हे, तेकर मन के मूर्ति टूटही, तब जवाबदारी ओकर आप मन के हो। बहुत जल्दी हो जाही। अब ना साहब, जाके दीनदयाल उपाध्याय अउ श्यामा प्रसाद मुखर्जी के मूर्ति ला सुरक्षा दो तुमन। जतका आन प्रदेश के यहाँ आकर के मूर्ति लगे हे, अब यहू मूर्ति मन टूटही अउ ठीक से टूटही। गिरफ्तारी ओमा हो जाही। अब सब गिरफ्तार करके तुरंत हमला देखाओ। गिरफ्तार करके बताओ। गिरफ्तारी के नेंग छूटे के काम मत करो। या